चौंकाने वाली खबर, पावर स्टार पवन सिंह के 3 गाने का पोस्टर रिलीज। बजाओ ताली। तो नमस्कार प्रणाम दोस्तों, रउआ देखत बानी बिहारी बाबू डीके राजा और आज हम बात करे वाला बानी पावर स्टार पवन सिंह के बारे में। हम बता दी रउरा लोग के कि पावर स्टार पवन सिंह के 3 गो गाना के पोस्टर रिलीज भइल बाटे। पहिलका में काशी में शिव शंकर, दूसरका में भोला जी के टोला और तीसरका में देवा नीलकंठ। आज हम एकरे बारे में बात करे वाला बानी, तब बना रही पूरा वीडियो में। और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तब कर ली, कहे से कि भोजपुरी के हर खबर आते रहता है। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। तब ब्रेकिंग न्यूज ही बाटे कि फाइनली डेट के साथ आप सबके चाहता यानी पावर स्टार पवन सिंह के एगो गाना के रिलीजिंग डेट भी साथ साथ में कुछ मीडिया रिपोर्ट के मुताबिक यानी सच ही सुनाई देता कि आज शाम 3 बजे रउरा लोग के बीच में एगो गाना सुने के मिली। तब बना रही पूरा वीडियो में हम बतावत बानी कि कौन से संग आज शाम 3 बजे रउरा लोग के सुने के मिली। हम बता दी रउरा लोग के कि आज शाम 3 बजे यानी देवा नीलकंठ रउरा लोग के बीच में गाना सुने के मिली। तो चलिए बात कर लिया जाओ कि देवा नीलकंठ। हम बता दी कि एक गाना के लिखले बाने सत्यवीर सिंह और म्यूजिक दिले बाने छोटू रावत। और ये गाना प्रॉपर भक्ति होखे वाला बा यानी भजन टाइप के, काहे से कि पावर स्टार पवन सिंह वीडियो में नजर आवे वाला बाने हारमोनियम लेके। ऐसे कुछ मीडिया रिपोर्ट के मुताबिक बतावल जाता कि पावर स्टार पवन सिंह के देवा नीलकंठ सॉन्ग प्रॉपर भक्ति होखे वाला बाटे और आज शाम 3 बजे रउरा लोग के बीच में सुने के भी मिली। और जैसे ही टीजर आई तो कंफर्म रिलीजिंग डेट भी रउरा लोग के पता चल जी कि हाथना बजे आई। ऐसे में कुछ मीडिया रिपोर्ट के मुताबिक भी बतावल जाता है कि आज शाम 3 बजे प्रॉपर एक गाना के पब्लिक कर दिया यानी रउरा लोग के बीच में शाम 3 बजे गाना आ जाए। लेकिन टीजर आते ही पूरा फाइनली कंफर्म हो जाए कि रउरा लोग के आज शाम 3 बजे या कितना बजे गाना सुने के मिली।